जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के दुर्ग म सीए श्रीपाल सुरेश अउ सिद्धार्थ कोठारी ला गिरफ्तार करे गए। सीबीआई ह शेयर घोटाला मामला म तीनों ला ले गिस कोलकाता। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बिलासपुर दौरा म रही, भेंट मुलाकात कार्यक्रम म होही शामिल। कर्नाटक के 224 विधानसभा सीटन के चुनाव के आज आही नतीजा। आप सांसद राघव चड्ढा अउ एक्ट्रेस परिणीति चोपड़ा के आज होही सगाई। पश्चिम बंगाल के सीएम ममता बनर्जी ले सलमान खान करही मुलाकात, कार्यक्रम म होही शामिल। राष्ट्रीय लोक अदालत के आज होही आयोजन, तैयारी होइस पूरा। यूपी निकाय चुनाव म आज होही मतगणना। जम्मू कश्मीर के उरी सेक्टर म आतंकी मन ह करिन घुसपैठ के कोशिश। The Kerala story America, Canada म 200 ले ज्यादा स्क्रीन म होइस रिलीज। हैदराबाद म लखनऊ अउ सनराइज हैदराबाद के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बर।